सब भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। एक कुत्ते की और बंजारे की कथा सुणियो भाई, ध्यान ला के, और शेयर करियो और कमेंट करियो और बताइयो फेर किसी लागी है। एक बंजारा कुत्ता ले रहा था, कालू कुत्ता, काला कुत्ता था, बहुत तगड़ा, ठाडा, शानदार, बहुत सुथरा कुत्ता था, बहुत ही अच्छा कुत्ता था, जो कह्या भी मानै था, बात भी समझै था, सारा काम करै भी था, समझ के ना। वे सारी रुखाळ करया करता अपणा घर की। ये जो टांडे राखै हैं बगड़ी लुहार, तो ये रुखाळ करया करता है, इनकी भी कोई भी कुत्ता या बिल्ली या आदमी कोई भी नहीं बड़ सका। शेर बरगा था, दहाड़ उसकी इतनी तगड़ी थी, भी तगड़ी दहाड़ थी उसकी, बहुत बढ़िया थी। तो उसकी छोरी होगी ब्याहण जोगी, उसने ध्यान नहीं दिया। तो दूसरा बंजारा बोल्या, भाई अपनी छोरी का रिश्ता कर ले, मेरा छोरा भी जवान है, तेरी छोरी भी जवान हो रही है, तो भाई रिश्ता कर ले। वो कहण लाग्या, भाई देख, इस बारे में मन्नै ध्यान कोनी दिया है। बोल्या, ध्यान देणा पड़ेगा भाई, छोरी जवान हो रही है, ब्याह तू इसनै अपनी छोरी नै ठा ले। बोले, फेर तो वो सौ बात होया करें। तो उसने सोच्या, भाई पीसे तो कोन्या बटले हो रहे हैं, चल तू देख गाम में आड़ै जड़ै पड़े हैं, तू इस गाम में जाके बाणिए के पीसे लेकर तू देख ले ब्याह करने। उसने तो बाणिए के धोरै चल्या गया वो बागड़ी, तो उसके पाछै पाछै वो कुत्ता भी चल्या गया। कुत्ता चल्या गया तो कालू कुत्ता कहा करता उसने, कालू उरणा, कालू, कालू, कालू नाम पुकार राख्या था उस कुत्ते का। तो हो गया, फिर वो चल्या गया, तो फिर वो कुत्ता, वो बाणिए को तो बैठ गया, और कुत्ता उस गाल में खड़्या हो गया। वहाँ कुत्ते थे आवारा जो सारे, उन्हें तो सारे दबा दिए, पाड़ पूड़ का दबा दिए, भगा दिए सारे, कोई कुत्ता नहीं रहण दिया। उस गली के कुत्ते उसने बाहर खड़े कर दिए, और वो बाणिया देखण लग रहा उस तमाशे नै खड़्या खड़्या। तो वो बोल्या बाणिए तै, बोल्या, भाई मन्नै पीसे चाहिए हैं, छोरी का ब्याह करणा है, 20 हजार रुपये दे दे। बोल्या, भाई न्यू क्यूकर दे दूँ मैं पीसे, पीसे तो नहीं दे सकता, तू कुछ टूम ठेली कुछ और ले रहा हो, कोई बढ़िया चीज जो, बोल्या, तू गिरवी रख जा जो चीज हो, अर मैं तन्नै पीसे दे दूंगा, तू अपनी चीज गिरवी रख जा। वो बोल्या, भाई गिरवी रखण खातर तो मेरे धोरै कुछ भी कोन्या है। अब भाई कुछ तो देख करणा पड़ेगा, न्यू तो हो कोनी भाई, कुछ इंतजाम तो करणा पड़ेगा। अर भाई जब पीसे दिए जाएंगे भाई, थारा ठिकाणा तो है कोनी भाई, मैं तन्नै न्यू मैं दे दूंगा। तो थारा तो आज आड़ै डेरा है, काल नै उड़ै डेरा है, काल नै उड़ै, भाई तुम के बेरा कित पाओगे, कित ना पाओगे। अर भाई यो तो कोन्या काम चालै, तू अपणा कुछ न कुछ गिरवी धर दे। तो कहण लाग्या, देखे लाला, मेरे पास तो कुछ कोन्या है, तन्नै देणे हैं तो दे, ना देणे हैं तो ना सही। तो कुत्ता सुणै था उनकी सारी बात। तो कुत्ता उड़ै खड़्या होकर कूं कूं लाग गया करण, कूं कूं लाग गया। तो करण वो बोल्या बंजारा, चल भाई कालू, चल चालेंगे। कुत्ता उड़ै खड़्या रह गया, कूं कूं करया गया। उन्हें पांच चार डंग टेकी, तो कुत्ता उड़ै खड़्या, आया ही कोनी। उल्टा बोहड़ का फिर पकड़ के ले चलण लाग्या, चल बोल्या कालू, आड़ै के करै है? वो बोल्या, भाई, वो अपणे कुत्ते नै गिरवी दे दे तू मेरे तै, तू इस कुत्ते नै बैठा जा। कुत्ते नै क्यूकर बैठा जाऊँ भाई, यो तो मेरा बेटा है, बेटे की तरियां पालूँ, बेटे की तरियां देखभाल करूँ भाई, यो तो मेरा बेटा है, इन्हें क्यूकर छोड़ दूंगा मैं? अब भाई देख क्यूकर भी कर भाई, तो जो चाहे मन्नै तू इसनै कुछ भी कर, मन्नै तेरे चार आने भी कोन चाहते, पर कुत्ता यो कोन छोड़ूँ, कालू कोन छोड़ूंगा। कालू ना छोड़ा तो भाई फिर मैं के कर सकूँ? तो कालू अड़ गया, अब जावै कोन्या उसकी गेल्या, बागड़ी गेल्या। तो कहण लाग्या, भाई, का तो इन्हें मोल दे दे, नहीं गिरवी धर बिठा जा। अब ठीक है लाला, इसकी भी या राजी है, तेरी भी या राजी है, तो दोनों की या राजी है, तो मैं इसनै गिरवी रखूँ हूँ, अपणे पीसे दे जूँगा और अपणे बेटे नै मैं ले जूँगा, यू मेरा बेटा है। अब ठीक है, तो उसनै तो सारे रुखाळ करया करता, बाणिए का तो आ गया जी सा, तू इसनै देवै पीसे चौकीदार नै, इब चौकीदार के छुट्टी कर दूंगा। और बोले, यो बतेरा कालू। अब बोले, देख, एक शर्त होगी, हाँ, मैं देख, मेरे कालू नै भूखा ना रख दिए, भूखा तिसाया ना रख दिए, वो टाइम पर पाणी पियाइए, टाइम पर रोटी खुआइए, टाइम पर दूध पियाइए, लासी पियाइए। अब ठीक है भाई, कोनी तेरे कालू नै भूखा ना रखूँ। अब भूखा ना रखा तो भाई ठीक है। तब भाई उसका वो पीसे लेकर चल्या गया बाणिए धोरै तै बंजारा, छोरी के ब्याह खातर चल्या गया। भाई जांदा उसका बाबू बीमार हो गया, वो अस्पताल में ले गया, वो पीसे सारे न्यू के न्यू उड़ै लाग गए, भाई छोरी ब्याही कोन्या गई। तो वो न्यू का न्यू लाग गए, वो बाबू भी ना बच्या, वो बाबू भी मर गया। अब वो उठा कर न दूसरे गाम में टांडा ले गया, अपणे टांडा ले जा कर न और अपणे दूसरे गाम में रहण लाग गए। वो छोरी फिर भी न्यू रहगी। कहण लगे, सोचे कमा के ब्याह लेंगे और के करेंगे, कुछ लिहाज तो है कोन्या। तो बाणिए के इसा बण्या, बाणिए के पाछे घर में चोर लाग गए। गाम के इकट्ठे हो के अर चोर उनके घर में बड़ गए। अर उस दिन कालू तै कई दिन हो गए थे, रोटी ना गेरा था ढंग तै, वो भूखा था बेचारा, भूख का मारा पड़्या था। तै वो पाछे तै बड़ गए चोर ब्याह के, उसमें वो माए मार पाए सारे के थक थुक के ना अपने गीत बाकली गा के अर अपने सो गए पड़ के ना सारे के सारे। उनके तो आँखें ना खुली, कालू बतेरा भोंक्या, तै कालू की सुणाई नहीं करी। ना सुणाई करी तो उन चोरां ने न्यू सोची कि भाई भूखा है कुत्ता, तम ठा के नै इस तै रोटी पका दो। उन्हें रोटी पकाई, कालू ने ठा के वो रोटी कूणे में धर दी। उन्हें चार बार पकाई, चार रोटी ठा के उन्हें कूणे में धर दी, उन्हें रोटी की पकड़ नहीं ठाई। तो उन्हें देख्या गया इन्हें के के सामान काढ़े हैं, सारा सामान काढ़ लिया, काढ़ कूढ़ कर भाई लेकर वो सारे पोटली बांध कर चाल पड़े, गठड़ी बांध कर चाल पड़े। पाछे पाछे कालू हो लिया। वो बोले, भाई कालू पाड़ेगा, स्याणा है। बोले, ना भाई, पाड़े कोनी, इस तै रोटी खुआई थी, भूखा है, ये तीन चार रोटी खा गया, बोले, इब भी रोटियां का मारा कर रहा है यू। तो कालू घणा चालाक था, समझदार भी घणा था भाई, उसके पायां में लोटण लाग गया, कहण लाग्या, यू कोना कुछ भी कह दे। उन्हें तो जाके खेतां में जाकर खड्डा खोद कर वो सारा सामान दाब दिया, दाबे पाछे अर भाई वहाँ घर नै डगरे आए, कहण लगे, भाई, इब तो बांडण का टाइम नहीं है, क्योंकि बोले, भाई, राजा का तला होवेगी, अर भाई, सबकी तलाशी ली जाओगे, तो माड़े ही ठीक सै, इनका लमटेड़ा हो जाएगा ना, पाछे तो बांट लेंगे। तो कालू भी अपणा घर आ गया, वह भी अपणा घर चले गए। तड़की होया रोला, सब कुछ लुट गया, सब कुछ लुट गया, हाय, सब कुछ लुट गया। वो राजा तई तला गई, तो राजा भी आया, वो सिपाही आए राजा के, भाई देखो किसने के चोरी करी है, और भी सारी दुनिया कट्ठी होगी। तब भाई सारा सौदा की तो बोला, हो गया, न्यू हो गया, न्यू हो गया, चोरी होगी। तो बोले, कालू का दोष है, कालू उठ्या कोनी, कालू नै हम ठाए कोनी, कालू नकम्मा है, कालू नू है, कालू नू, कालू नै लाग गए कुछ कुछ कहने। तो कालू अब उसकी बाणिए की चादर पकड़े, धोती पकड़े, खेंचे बाहर नै। कहण लगा, छोड़ मेरी धोती, के करना पकड़ा है? वो तो फिर भी नहीं मान्या, पकड़ के धोती ले गया खींच के। वो बोले, और सिपाही कहण लगे, यू कुछ बताणा चाहवै है, चाल बोले इसकी गेल्यां चालो। तो गेल्यां चाल पड़े, जाए पाछे देख्या तो खेत में पहुंच गया। खेत में पहुंचे पाछे उसने तो पंजा तै खड्डा खोद्या तो उड़ै गठड़ी दबी पाई। तो वो तो सारा सामान लेकर अपणा घर आया के राजा भी आ गया, सारे काम हो गए, अपणा सारे बता दिए, भाई सारा सामान ठीक ठाक है। तब भाई बाणिया घणा खुश हो गया, भाई इसने तो मेरी इतनी रुखाळ करी। उसने तो जितने पीसे वो लेकर गया था, इतने पीसे और बांध दिए, पर्ची उसका बांध दी गळ में, अर भाई अपणा ब्याह सुथरी ढाळ कर लिया। अर जा भाई कालू इब अपणा घरां चल्या जा, अपणे मालिक धोरै चल्या जा। वो चाल पड़्या, उन्नै टोए जड़ै गाडा था उड़ै ना पाया। तै कुत्ता तो स्याणा होया करै, पैड़ सूंघ सूंघ करै, ले फिर उड़ै अपणे गाड्या के, जड़ै गाडे पड़े थे उड़ै चल्या गया। जाए पाछे उसनै बंजारे नै दिख्या कि भाई यू तो मेरा नेम तोड़ आया, यू तो उल्टे काम करया, यू तो छुटा के आ गया है, अर इन्नै पूरा काम ना करया है। तो भाई वो उसनै तो दूर तै उसकै गोली मार दी। गोली मारते के साथ कुत्ता कूं कूं करके उड़ै पड़ गया, मर गया, तड़फण लाग गया। फिर आके देख्या तो उसके तो गळ में पीसे भी बंध रहे, पर्ची भी बंध रही। भाई कुत्ते की खूंची भरै, रोवै अर पागल हो रहा, हाय रै मन्नै बेटा मार दिया, हाय रै मन्नै अपणा बेटा मार दिया। कुत्ता मार बंजारा रोवै भाई। कहाणी के तै कुछ सीख लियो भाई, वफादार होणा चाहिए जरूरी भाई। वफादार ते कुत्ते भी वफादार होवै हैं भाई, सारे जानवर वफादार हो, के आदमी वफादार नहीं हो सकता? आदमी नै भी होणा जरूरी होवै है भाई। सब भाण भाइयां नै भाई हाथ जोड़ के राम राम।